जय श्री श्याम सब माता बहना ने राम राम। मैं शारदा चौधरी अपने यूट्यूब चैनल शारदा चौधरी 999 पर आप सभी का हार्दिक स्वागत करती हूँ। इस चैनल पर प्रस्तुत सभी भजन कीर्तन मैं स्वयं अपनी आवाज़ में गाती हूँ। अपना आशीर्वाद अपना प्रेम बनाए रखें और कमेंट में ज़रूर बताएं भजन आपको कैसा लगा। लाग्यो लाग्यो रे मार चार बुझारो चावे आवाज आवे सतसंग गी। लाग्यो लाग्यो रे मार चार बुझारो चावे आवाज आवे सतसंग गी। सुसरो जी मारा सतसंग जावे ले सासु ने साथ। सुसरो जी मारा सतसंग जावे ले सासु ने साथ। बेतो गावे रे बजावे दिन रात आवाज आवे सतसंग गी। बेतो गावे रे बजावे सारी रात आवाज आवे सतसंग गी। लाग्यो लाग्यो रे मार चार बुझारो चावे आवाज आवे सतसंग गी। लाग्यो लाग्यो रे मार चार बुझारो चावे आवाज आवे सतसंग गी। जेठ जी मारा सतसंग जावे ले जेठाणीन साथ। देवर जी मारा सतसंग जावे ले द्योराणीन साथ। बेतो गावे रे बजावे सारी रात आवाज आवे सतसंग गी। बेतो भजन सुनावे सारी रात आवाज आवे सतसंग गी। लाग्यो लाग्यो रे मार चार बुझारो चावे आवाज आवे सतसंग गी। लाग्यो लाग्यो रे मार चार बुझारो चावे आवाज आवे सतसंग गी। नणदोई सा मारा सतसंग जावे ले बाई जिन साथ। नणदोई सा मारा सतसंग जावे ले बाई जिन साथ। बेतो गावे रे बजावे सारी रात आवाज आवे सतसंग गी। बेतो कीर्तन सुनावे सारी रात आवाज आवे सतसंग गी। लाग्यो लाग्यो रे मार चार बुझारो चावे आवाज आवे सतसंग गी। पाड़ोसी मारा सतसंग जावे ले पाड़ोसन साथ। पाड़ोसी मारा सतसंग जावे ले पाड़ोसन साथ। बेतो गावे रे बजावे सारी रात आवाज आवे सतसंग गी। बेतो गावे रे बजावे सारी रात आवाज आवे भजना गी। लाग्यो लाग्यो रे मार चार बुझारो चावे आवाज आवे सतसंग गी। लाग्यो लाग्यो रे मार चार बुझारो चावे आवाज आवे सतसंग गी। भगत तो मारा सतसंग जावे ले सखियां ने साथ। भगत तो मारा सतसंग जावे ले सखियां ने साथ। बेतो कीर्तन करे दिन रात आवाज आवे सतसंग गी। बैठे आवे है सिर चार बुझारा नाथ आवाज आवे सतसंग गी।
लाग्यो लाग्यो रे मरचार बुझारो चावे, आवाज आवे सतसंग की। बोलिए सांवरिया सेठ की जय हो। ज़्यादा से ज़्यादा वीडियो को लाइक करें, शेयर करें और चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब जरूर करें। मैं शारदा चौधरी आप सभी से विदा लेती हूँ।